श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध। ओं नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। प्रथम अध्याय। मैत्रेय उवाच एबे हो शृण एकचित्ते चतुर्थ स्कंधे भागवते। पूर्वे जे पद्मजोनि तनु जन्मिले स्वयंभुव मनु। तानारी शतरूपा नाम पवित्र सर्वगुण धाम। ताहांकठारु सुता तिनि परे जन्मिले सुतबेनी। आकुति देवहूति बेनी प्रसूति नामे कन्या तिनि। आकुति रुचि की बरिला पुत्रिका धर्मे विभादेला। जे धर्म विधि वेद मार्गे विचारी शतरूपा संगे। से प्रजापति गृहे आणी स्वधर्मे आकुति घरणी। से कन्या गर्भे रुचि वीर्ये पुत्र दुहिता महातेजे। जन्मिले अति सुलक्षण ताहांक नाम एबे शृण। यज्ञ पुरुष तांक वंशे जन्म होइले विष्णु अंशे। कन्या स्वरूपा सुलक्षणा ता नाम कल्पिला दक्षिणा। तहु कन्यार पुत्र आणी स्वगृहे मनुंक घरणी। निज अपत्य प्रिय भावे पालन्ति मनुवंश लाभे। रुचिर घरे कन्या रही दक्षिणा नाम जार होई। एमंते गला दीना केते से रुचि कन्या अभिमते। से यज्ञ रूपी विष्णु हस्ते कन्या अर्पिले विधिमते। से यज्ञपति कन्या पाई गृहस्थ धर्म विधि बही। स्वधर्म साधनार अर्थे सुबुद्धि घेनी शुद्ध चित्ते। दक्षिणा गर्भे मुनि बड़ा द्वादश पुत्र जन्म कला। तोष प्रतोष पुत्र बेनी संतोष भद्र शांति घेनी। षष्ठ पुत्र जे ईडस्पति वेदे अधिक जारमति। इदु कवि जे विभु स्वाह्न सुदेव द्वादशे रोचन। से स्वयंभुव सुशासने एहि द्वादश भातृगणे। तुषित नामे देवगण होइले सृष्टिर कारण। हरि हरि बोल। मरीचि आदि सप्तमुनि यज्ञ को इंद्र पदे घेनी। उत्तान पाद प्रियव्रत एबेनी मनुराजा सुत। एहांक वंशे राजा जेते पुत्र पौत्र अप्रमिते। जे कन्या देवहूति नाम ताहाकु लभिले कर्दम। ताहार नव कन्या गर्भे जेओबाऊ पूजिले पूर्वे। से कथा कही बई तोते तु जेणु पचारिलु मते
ପ୍ରସୂତି କନ୍ୟା ମନୁ ରାଜା ଦେଇ ଦକ୍ଷକୁ କଲା ପୂଜା। ତାର ସନ୍ତତି ତିନି ଲୋକେ ବିସ୍ତାର ହୋଇଲେ ଅନେକେ। କହିବି ଏଥିର କାରଣ ତୁ ଏବେ ସାବଧାନେ ଶୁଣ। ଶୁଣନ୍ତେ ନବ ମୁନି ବଂଶ ହରଇ ଅଶେଷ କଳୁଷ। କର୍ଦ୍ଦମ କନ୍ୟା ନାମ କଳା ମରିଚି ମୁନିଙ୍କୁ ଅର୍ପିଲା। ମରିଚି ବୀର୍ଯ୍ୟେ ତାଉଦରେ ଜନ୍ମିଲେ ଯେବେ ନିକୁମରେ। କଶ୍ୟପ ପୂର୍ଣ୍ଣିମାନ ଦୁଇ ସୁଚି ସୁନ୍ଦର ବେନି ଭାଇ। ଏବେନି ଭାଇଙ୍କର ବଂଶ ଜଗତେ ଅନେକ ପ୍ରକାଶ। ବିରଜ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ସୁତ ଅପର ବିଶ୍ୱଗ ବିଦିତ। ତା ଦେବ କୁଲ୍ୟା ନାମେ କନ୍ୟା ପୂର୍ବେ ଯେ ଗଙ୍ଗା ନାମେ ଧନ୍ୟା। ଅତ୍ରିର ଅନସୂୟା ନାରୀ ଅତି ସୁନ୍ଦରୀ ସୁକୁମାରୀ। ତାହାର ଗର୍ଭେ ତିନି ସୁତ ହୋଇଲେ ଜଗତେ ବିଦିତ। ଦତ୍ତ ଦୁର୍ବାସା ସୋମ ତିନି ଦେବଙ୍କ ଅଂଶ ଘେନି। ବିଦୁର ଉବାଚ ଅତ୍ରିର ପତ୍ନୀ ଗର୍ଭଗତେ ତ୍ରିଦେବ ଜନ୍ମିଲେ କେମନ୍ତେ। ଯେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ତ୍ରିପୁରାରୀ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ଅନ୍ତକାରୀ। କି ହେତୁ କି କର୍ମ ବିଚାରୀ କିମ୍ପା ଜନ୍ମିଲେ ଦେହ ଧରି। ସେ କଥା ସଂଶୟ ତମୋତେ ଭୌମୁନି କହ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ। ବିଦୁର ତହୁଁ ଏହା ଶୁଣି କହେ ମୈତ୍ରେୟ ମନେ ଗୁଣି। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଶୁଣ ବିଦୁର ଧୀର ମନ। ଅତ୍ରି ଯେ ବ୍ରହ୍ମାର ନନ୍ଦନ ସ୍ୱଭାବେ ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାନୀ ବର। ବ୍ରହ୍ମା ବୋଇଲେ ତପ କର ଯେ ତପେ ଯେ ବା ଦେବ ସେବି। ତାର ପ୍ରସନ୍ନେ ଫଳ ଲଭି ଏମନ୍ତ ପିତା ବାକ୍ୟ ମାନି। ଧର୍ମ ପତ୍ନୀଙ୍କି ସଙ୍ଗେ ଘେନି ସେ ପତି ବ୍ରତା ଅନସୂୟା। ତାକୁ ନ ଲାଗେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା। ସେ ସାଧୁ ପତ୍ନୀ ସଙ୍ଗ ମେଳେ ମିଳିଲେ ରୁକ୍ଷ କୁଳା ଚଳେ। ସେ ଗିରି ଶିଖେ ନାନା ଫୁଲ ସୁରଙ୍ଗ ସୁଗନ୍ଧ ଅମୂଲ। ଦିବ୍ୟ ସୁସଞ୍ଚ ପନ୍ତି ପନ୍ତି ମନମୋହନ ବୃକ୍ଷେ ଛନ୍ତି। ଚନ୍ଦନ ଚମ୍ପକ ଅଶୋକ ପାରିଜାତକ କୁରୁବକ। ନିର୍ବିନ୍ଧ୍ୟା ନାମେ ନଦୀ ବହେ ସ୍ନାନେ ସକଳ ପାପ ଦହେ। ସେବନେ ପଶିବେନି ଜନେ ତପସା ଧଇ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ମନକୁ ଧରି ଆତ୍ମା ବଳେ ପବନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ନିଶ୍ଚଳେ। ଏକ ଚରଣେ ଉଭା ହୋଇ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱବଦନେ ଶୂନ୍ୟେ ଧ୍ୟାଇ। ସତେ ବରଷ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ବଞ୍ଚିଲେ ପବନ ଅସନେ। ନିଶ୍ଚଳ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ଚିନ୍ତି ଚିତ୍ତେ ଏ ମନ୍ତ ବିଚାରନ୍ତି। ଜଗତ ପ୍ରଭୁ ଯେ ଈଶ୍ୱର ସୃଷ୍ଟି ପାଳନ ନାଶ କର। ଅନାଦି ପରମ କାରଣ ଦୁର୍ଲଭ ଯାହାର ଚରଣ। ଆମ୍ଭର ସନ୍ତତି କାରଣେ ଶରଣ ଗଲୁ ତା ଚରଣେ। ଏମନ୍ତ ଚିତ୍ତେ ବିଚାରନ୍ତି ହରି ହୁଁ ଆନନ ଜାଣନ୍ତି। ସେ ହରି ଯେବେ ଦୟା କରେ ଜନ୍ମ ଲଭିବେ ଆମ୍ଭ ଘରେ। ସଫଳ ଜୀବନ ମୋହର ସେ ହରି ଶରଣ ସୋଦର। ଏମନ୍ତ ଚିତ୍ତେ ନିତ୍ୟ ଚିନ୍ତି ସେବନେ ତପ ସେ ସାଧନ୍ତି। ଊର୍ଦ୍ଧ୍ୱବଦନେ ଯେ ନିଶ୍ଚଳ ଏମନ୍ତେ ଗଲା ଦୀର୍ଘ କାଳ। ପ୍ରାଣ ସଂଯମ ଶ୍ରମ ବଳେ ଶିରେ ଅନଳ ଉପୁଜିଲେ। ତେଜେ ତାପିଲା ତିନି ପୁର ଦେଖି କମ୍ପିଲେ ସୁର ନର। ବିଶ୍ୱକମ୍ପିତ ତେଜମୟେ ଦେଖି ଗୋବିନ୍ଦ କଲେ ଭୟେ।
ତାହାଙ୍କ ତପର ସନ୍ତୋଷେ ଗୋବିନ୍ଦ ମନର ହରସେ ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନର ହରି ଭବ ବିରଞ୍ଚି ସଙ୍ଗେ କରି ବେଗେ ମିଳିଲେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ଯୁଥେ ଉରଗ ସିଦ୍ଧ ମୁନି ବୃନ୍ଦେ ଅପ୍ସରା ନୃତ୍ୟନ୍ତି ଆନନ୍ଦେ ସୁସ୍ୱର ଯନ୍ତ୍ରେ ଗୀତ ଗାନ ଯେଣେ ସନ୍ତୋଷ ଆତ୍ମା ମନ ସେ ମୁନି ଯଶ ଗୁଣ ଗାଇ ତପ ପ୍ରଭାବ ହୃଦେ ବହି ସେ ହରି କମଳ ଲୋଚନ ଅଶେଷ ଭବ ବିମୋଚନ ହରସ ମନ ଅତିଶ୍ରମେ ମିଳିଲେ ମୁନିଙ୍କ ଆଶ୍ରମେ ଦେବଙ୍କ ଆଗ ମନ ଦେଖି ସେ ମୁନି ଆସନ ଉପେକ୍ଷୀ ସମାଧି ତପ ଆଚରଣେ ଥିଲେ ଯେ ଏକ ଚରଣେ ବେନି ଚରଣ ତଳେ ଥୋଇ କପୋଳେ ବେନି କର ଦେଇ ହୃଦୟେ ପୁଲକିତ ଭାବ ଯେଣୁ ଗୋବିନ୍ଦ ଅନୁରାଗ ହରସ ଅଶ୍ରୁ ଜଳ ନେତ୍ରେ ପ୍ରଣାମ କରି ଦଣ୍ଡବତେ ଉଠି ଚାହଁଇ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ତିନି ମୂରତି ଦେଖି ଆଗେ ବୃଷଭ ପକ୍ଷୀ ରାଜଜାନେ ପରମହଂସର ବିମାନେ ତିନି ଦେବଙ୍କ ଚିହ୍ନ ଦେଖି ନିଶ୍ଚଳ କଲା ବେନି ଆଖି ଦେଖଇ ବ୍ରହ୍ମ ବିଷ୍ଣୁ ହର ନିଜ ଆୟୁଧ ଧରି କର ପ୍ରସନ୍ନ ଦିଶେ ମୁଖ କାନ୍ତି ଈଶିତ ହାସ୍ୟ ଶୋଭା ପାନ୍ତି ଏମନ୍ତେ ଦେଖି ତିନି ମୁଖ ମୁନି ଛାଡ଼ିଲେ ମନୁ ଦୁଃଖ କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତ ଗଦ ଗଦେ ପ୍ରଣାମ କରି ପଦ୍ମ ପାଦେ କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ ବୋଲଇ ତାଙ୍କ ମୁଖ ଚାହିଁ ଅତ୍ରିବାଚ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣେ ତୁମ୍ଭର ଶରୀର ପ୍ରମାଣେ ଭକ୍ତ ଜନଙ୍କ ପ୍ରୀତି ଯୋଗେ ଶରୀର ବହ ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁମ୍ଭେ ଯେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ହର ମୁଁ ତୁମ୍ଭ ଚରଣେ କିଙ୍କର ତୁମ୍ଭର ରୂପ ଏ ସଂସାରେ ପ୍ରକାଶ ଜନ ଉପକାରେ ମୁଁ ଧ୍ୟାନ କଲି ଯାହା ରୂପ କହ ହେ ମୋତେ ତା ସ୍ୱରୂପ ସନ୍ତାନ ପାଇଁ ଭଗବାନ ତପେ ମୁଁ କଲି ଆରାଧନ ପ୍ରଜାର୍ଥେ ଧ୍ୟାନ କରି ଯାର ସେ ଦେହିଙ୍କର ଅଗୋଚର ଏବେ ତ୍ରିତୟ ରୂପ ଧରି ତୁମ୍ଭେ ବିଜୟ ମୋର ପୁରୀ କି ରୂପେ ତୁମ୍ଭେ ତିନି ଜଣ ଏ ସ୍ଥାନେ କଲ ଆଗମନ ଏଥିରେ ମୋହର ବିସ୍ମୟ ସନ୍ଦେହ ଫେଡ଼ ଦୟାମୟ ଏ ବଡ଼ ବିଚିତ୍ର ମଣଇ ସଂଶୟ ଫେଡ଼ ଭାବଗ୍ରାହୀ ମୈତ୍ରେୟ ବାଚ ବିଦୁର ସାବଧାନେ ଶୁଣ ତ୍ରିଦେବ ହୋଇଣ ପ୍ରସନ୍ନ ଏମନ୍ତ ତ୍ରିବାକ୍ୟ ଶୁଣି ବିଷ୍ଣୁ ଶଙ୍କର ପଦ୍ମଜୋନି ବୋଲନ୍ତି ଅତ୍ରିମୁଖ ଚାହିଁ ଭୋମୁନି ଭାଗ୍ୟବନ୍ତ ତୁହି ତୋହର ପ୍ରାୟ ତପ ଘୋରେ ତପସ୍ୱୀ ନାହିଁ ଏ ସଂସାରେ ପତ୍ନୀ ସହିତେ ଦୁଃଖ ସହି ଯେ ତପ କଲୁ ବନେ ରହି ଚିତେ ତୁ କଳ୍ପି ଅଛୁ ଯାହା ତେଣୁ ଆମ୍ଭର ତୋତେ ଦୟା ଚିତେ ତୁ କଲୁ ଯାର ଧ୍ୟାନ ସେ ଆମ୍ଭ ତିନି ରୂପ ଜାଣ ମନେ ତୁ ସଂଶୟ ନ କର ହୋଇବୁ ତୋହର କୁମର ତୋହର ଯଶ ଏ ଜଗତେ ନିଶ୍ଚଳ ରହିବ ଯେ ମନ୍ତେ କରିବୁ ସତ୍ୟ ଏ ବଚନ କହି ହୋଇଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ନିଜ ଭୁବନେ ଗଲେ ଦେବେ ଶୁଣ ବିଦୁର କହୁଁ ଏବେ
से मुनि पत्नी गर्भ जोगे जन्म होइले तिनि देवे नयन मध्यु सोमजात उदरु दत्त जे संभूत दुर्वासा धुर्जटीर अंशे जन्म होइले पृष्ठ देशे तपर प्रभाव ए पूर्ण एबे अंगिरा वंश शुण श्रद्धा जे अंगिरा युवती तार संगमे प्रजापति चारि कुमारी जन्म कला सुंदर रूप गुणशीला तुलना नाही अनुपम शुण हो ताहांकर नाम प्रथम कन्या सिनी बाली अपरे कुहुरा कावाली चतुर्थ कन्या अनुमति एमंते कन्यांकर ख्याति अपरे बेनी पुत्र जात उतथ्य बृहस्पति ख्यात ए स्वारोचिष मन्वंतरे गुणे विख्यात तिनि पुरे ब्रह्मा वंदित तांक गुण पुल्यस्त वंश एबे शुण गगस्त्य हविर्भू उदरे जन्मिले पुलस्त्य बीर्जरे ए अन्य जन्मरे जठर अग्निरे ख्यात तिनि पुर विश्रवा नामे आरसुत जाजस तिनि पुरे ख्यात तापत्नी नाम इडबिड़ा दुर्जय पुत्र प्रसविला विश्रवा देखी ता शरीर ता नाम कल्पिला कुबेर पुणी विश्रवा ते जघेनी केशिनी गर्भे पुत्र तिनि रावण कुंभकर्ण नाम तेजे त्रैलोक्य नाही सम जन्म होइले विभीषण विष्णु भक्त महाजन पुलह वंश एबे शुण कहिबा ताहांकर गुण पुलह भार्या गति गर्भे तिनि बालक जन्म लभे केपारे तांक गुण चिंती अनल प्राय तेज कांति ज्येष्ठर नाम कर्मश्रेष्ठ द्वितीय वरीयस शिष्ट सहिष्णु तृतीय प्रकाश एबे तु शुण क्रतु वंश क्रतुर पत्नी क्रिया नाम ता पुत्र शुण पुण्यधाम षष्टि सहस्र बालखिल्या ता गर्भे पुत्र उपुजिला केपारे तांक गुण चिंती अनल प्राय विराजंती शुण कहिबा विष्णु भावे वशिष्ठ बीर्जे ऊर्जा गर्भे निर्मल गुण सप्त ऋषि मनु अंतरे जहा घोषी शुण विदुर मन सुखे ताहांक नाम कहु मुखे ज्येष्ठ चित्र केतु सुरोचि बीरजा मित्र बेनी बस्छि उल्वण बसु भृत जान द्युमान शक्ति आदि अन्य चितिर वंश एबे कही शुण विदुर मन देई चिति जे अथर्वण पत्नी ता गर्भे एक पुत्र जन्मी दधीचि नामे महाधीर ता अन्य नाम अश्वशिर के कही पारे तांक गुण एबे तु भृगु वंश शुण हरि हरि बोला भृगुर पत्नी ख्याति गर्भे तिनि अपत्य जन्म लभे धाता विधाता बेनी सुत कन्या एक कमला संभूत कमला विष्णु कुबरिला से अनुरूप पति कला धाता विधाता बेनी बाळे सुंदर रूप बाळ काळे मेरुरु शिर जे दुहिता आयति नियति संभूता एबेनी कन्या बेनी भाई विवाह होइले भाव बही सेबेनी कन्या गर्भगते जन्म लभिले बेनी सुते मुकंड प्राण तांक नाम सुंदरे समनोहे काम मुकंड सुत मार्कंडेय प्राणर एक इतनय ता नाम वेदशिरा होए मुनिंक मध्ये महाशये भृगुर कवि नामे पुत्र उषना मुनि तार सुत ए सर्व मुनि महाजन स्वभावे त्रैलोक्य भावन एमंते कर्दम दुहिती कहिली मुनि वंश ख्याति जे एहा शुणंती संसारे ज्ञान अज्ञान पाप हरे जे स्वयं भुव मनुसुता प्रसूति नामे पतिव्रता ताहार पति शुद्धमती जानाम दक्ष प्रजापति ता बीर्जे प्रसूतिर गर्भे षोडश कन्या से प्रसवे
जन्मिले नारी सुलोचनी रूपे त्रिभुवन मोहिनी धर्म को त्रयोदश नारी देला से अलंकार भरी अग्नि की एक कन्या देला पितृपुरुषे एक बाला अपरा सती नामे कन्या सुशीला पतिव्रता धन्या भवंकु कले संप्रदान जानाम भव विनाशन विदुर होई शुद्ध मन धर्मपत्नी नाम शुण श्रद्धा मैत्री दया शांति तुष्टि पुष्टि क्रिया उन्नति तितिक्षा लज्जा बुद्धि मेधा मूर्ति सहित जे प्रसिद्धा ए त्रयोदश धर्म नारी दक्ष सुमने विवाह करी श्रद्धार सुत सत्यख्यात प्रसाद मैत्री तहु जात दयार सुत जे अभय सुख जे शांति रतनय हर्ष को प्रसविला तुष्टि गर्भ प्रसव कला पुष्टि क्रियार तहु जोग होई उन्नति दर्प प्रसवई तितिक्षा तहु क्षेम हेला लज्जा विनय जात कला बुद्धिर पुत्र अर्थपूर्ण मेधार तनय स्मरण मूर्तिर सुत एबे कही आश्रित सर्वगुण जहि सेवेनी नर नारायण ताहांक जन्म कर्म शुण ए मूर्ति पुत्र जन्म दिने आनंद ए तीनि भुवने दिग पवन गिरी नदी आनंदे उच्छूले जलधि आकाश पुरे तुर्य घोषे निर्मेघे कुसुम बरसे सकल मुनि स्तुति कले अप्सरा माने नृत्य भोले गंधर्व किन्नर आनंदे गाइले विद्याधर वृंदे सकल ग्रहे अनुकूल उत्सव परम मंगल हरसे हर पद्मजोनि संगे देवता वृंद घेनी मिलिले धर्मर भुवने आनंद मने सर्वजने देवगण उवाच जे माया निज गुणे हरि विश्व संसारे रूप धरी विश्वर जोगक्षेम अर्थे भारत भूमि मध्य गते धर्मर गृहे अवतरी प्रकट ऋषि रूप धरी तप आचरे जनहिते से हरि चरणे नमस्ते जे हरि सृष्टि स्थिति अर्थे आम्भंकु सृजी ए जगते सर्वरक्षण अर्थे हरि आत्मा को बेनी रूप करी हरि हरि बोला परिपालन तप बळे आसन धरणी मंडले श्रीनिकेतन जिणी नेत्र किंचित दर्शने पवित्र जे प्राणी तोते आश्रा करे भव अर्णवु सुखे तरे हेमंत सुर गणे कही स्तुति करंती मुख चाही से देव स्तुति पूजा घेनी से नर नारायण बेनी गमिले जन उपकारे संसार एड़िन निर्भरे जगत जनहित अर्थे से गंधमार्दन पर्वते तप करंती अतिरेके जातपे पुरंदर कंपे एबे से भारत भूमि रे मिलिले शुभ लग्न बेले सेबे निरूपे विष्णु अंशे जन्म लभिले धर्म वंशे भूमिर भारा निवारणे जगत परम कारणे संभूत जदुकुरु वंशे कृष्ण अर्जुन विष्णु अंशे अग्निर स्वाहा नामे नारी तिनि कुमार जात करी पाप कपव मान सूची द्रुत भोजने तांक रुचि ए तिनि बीर्जे अग्निगणे जन्मिले संसार धारणे 45 रूप होई तेजे गंजंती स्वर्ग मही
ସେ ପୁଣି ପିତୃପିତାମହ ସଙ୍ଗତେ ଅଣଚାଷ ଦେହ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦେ ପିତୃଗଣ ସଙ୍ଗେ ମିଳନ୍ତି ବୈଜ୍ଞାନିକ ରଙ୍ଗେ ଯେ ବ୍ରହ୍ମବାଦୀ ବିପ୍ରଗଣେ ସେ ଯଜ୍ଞ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣେ ଅଗ୍ନିରେ କରନ୍ତି ହବନ ପିତୃଙ୍କ ନାମ ଏବେ ଶୁଣ ଅନଳ ସ୍ୱାତ ବହିର୍ଷଦ ସୌମ୍ୟ ଆର୍ଯ୍ୟପା ଆଦି ଭେଦ ସାଗ୍ନିକ ନିରଗ୍ନିକ ଦୁଇ ଏହାଙ୍କ ପତ୍ନୀ ସ୍ୱଧା ହୋଇ ତାର ଉଦରେ କନ୍ୟା ବେନି ଜନ୍ମିଲେ ପିତୃରୂପ ଘେନି ଯା ନାମ ବୟୁନାଧାରିଣୀ ସ୍ୱଭାବେ ସେ ବ୍ରହ୍ମବାଦିନୀ ଏ ଅନ୍ତେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ତାର ଦୁହିତା ନାମ ସତୀ ଈଶ୍ୱର ପତ୍ନୀ ସେ ସ୍ୱଭାବେ ତାର ଚରିତ ଶୁଣ ଏବେ ଆତ୍ମସଦୃଶ ପୁତ୍ର ଗର୍ଭେ ସେ ସତୀ କେବେ ହେନ ଲଭେ ପିତା ଅବଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ତୁଲେ ଚିତ୍ତେ ସେ ନ ସହିଲା ଭଲେ ପିତାର ଯଜ୍ଞଶାଳେ ଯାଇ ସ୍ୱାମୀର ଛଳେ କୋପ ବହି ଦେବଙ୍କ ମଧ୍ୟେ ଯଜ୍ଞଶାଳେ ଜୀବନ ଛାଡ଼େ ଯୋଗ ବଳେ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧ ଅର୍ଥ ଯୁତେ ସୁଜନ ଜନହିତ ଅର୍ଥେ କହିଲେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ ଭାବେ ସୁଜନ ଜନହିତ ଅର୍ଥେ ଭାବେ କହିଲେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे विदुर मैत्रेय संवादे नाम प्रथमोऽध्याय। हरि हरि बोल।